प्रीति फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया। बाबा भोले दानी सुनी, बाबा भोले दानी सुनी और जी हमार हो, हमरा लभर के बोला दिए बाबा, शादी रचाई भी देवघर हो। हमरा लभर के बोला दिए बाबा, शादी रचाई भी देवघर हो। बाबा भोले दानी सुनी, बाबा भोले दानी सुनी और जी हमार हो, हमरा लभर के बोला दिए बाबा, शादी रचाई भी देवघर हो। हमरा लभर के बोला दिए बाबा, शादी रचाई भी देवघर हो। बोला बोला देवघर वाले बाबा की। बचपन के बारे बाबा हमनी के साथ हो, कसहु पुराइए बाबा हमनी के आस हो, हमनी के आस हो, हमनी के आस हो। बचपन के बारे बाबा हमनी के साथ हो, कसहु पुराइए बाबा हमनी के आस हो, हमनी के आस हो, हमनी के आस हो। हमरो के अपन तनी, हमरो के अपन तनी बूझी कलेस हो, हमरा लभर के बुला दिए बाबा, शादी रचाई भी देवघर हो। हमरा लभर के बुला दिए बाबा, शादी रचाई भी देवघर हो। प्रीति फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया। सुनील सागर बाबा कंवर लेके आई, किशन अवधेश के बाबा असरा पुराई, असरा पुराई, असरा पुराई। राइटर विशाल मोहन कंवर लेके आई, मानिस लखिंदर के बाबा असरा पुराई, असरा पुराई, असरा पुराई। आगम अरविंद के बाबा, आगम अरविंद के बाबा कराई दी सेट हो, हमरा लभर के बुला दिए बाबा, शादी रचाई भी देवघर हो। हमरा लभर के बुला दिए बाबा, शादी रचाई भी देवघर हो। बाबा भोले दानी सुनी, बाबा भोले दानी सुनी और जी हमार हो, हमरा लभर के बुला दिए बाबा, शादी रचाई भी देवघर हो। हमरा लभर के बुला दिए बाबा, शादी रचाई भी देवघर हो।